सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में हैदराबाद में क़तूल कयलु बिलाल काका जे वाक़े ख़िलाफ़ ऐं धारियुनि जी नेकाली लाइ धरती धणी सरापा एतिजाज बणिजी रोडनि ते निकिरी आया केतिरनि ई हंधनि ते पठाणनि जो कारोबारु बंदि करायो वियो एस एस न्यूज़ जे नुमाइंदनि मूजिब ख़ैरपुर घोटकी काज़ी अहमद मकली ठारू शाह ख़ानवानी ॿियनि शहरनि में ਕੰਪਰਸ ਪਾਟਨ ਐ ਸਿਆਸੀ ਸਮਾਜੇ ਧਰਨ ਤਰਫਾ ਹਦਰਾਬਾਦ ਮੇ ਬੇਦਰਦੀ ਸਾ ਕਤਲ ਕੀਲ ਨੌਜਵਾਨ ਬਿਲਾਲ ਕਾਕਾ ਜੇ ਵਾਕਿ ਖਿਲਾਫ ਐ ਧਾਇਰਨ ਜੀ ਨੇਕਾਲੀ ਲਾਇ ਸਖਤ ਇਤਿਜਾਜ ਕਰਿਓ ਵਯੋ ख़ैरपुर में मुख़्तलिफ़ सियासी समाजी पार्टियुनि तरफ़ां ग़ुलाम शबीर जमाली आसिफ़ रिंद रज़ा शर सैफ़ुर रहमान ऐं अब्बास रिंद जी अॻुवाणी में बिलाल काका केस जे जवाबदारनि खे गिरफ़्तार کرن ऐं धारियुनि जी नेकाली लाइ मरियमतोप चौक खां रैली कढी प्रेस क्लब अॻियां अलॻि अलॻि एतिजाज मुज़ाहिरा कया विया घोटकीअ में जसकम ऐं जसाफ़ तरफ़ां रशीद सिंधी महबूब घोटो हबीबुल्ला घोटो न्याज़ सिंधी लतीफ़ मीराणी वहााब सैतो ऐं ॿियनि जी में शहीद बिलावल काका जे क़तल सिंध में वधंदड़ धारनि यलगार ख़िलाफ़ु प्रेस क्लब खां पीपल चौक ताईं एतिजाज जी रैली कढी वई ठारूशाह में एस यू पी जसकम जस्म तरफ़ां रज़ा बि फ़रहान सुमरो नादर राजपर मुश्ताक अब्बासी एजाज़ सुमरो ऐं साजिद बबर جی اگوانی में बिलाल काका जे क़तलु वारे वाक़े ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो ऐं सॼे शहर में पठाणनि जा कारोबार बंदि कराया विया काज़ी अहमद में काम्रेड अल्ताफ़ लाखो काम्रेड एम बी ॾाहिरी फज़ल मोहम्मद घलो साहिल लाखो गुल हसन लाखो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में टैक्सी स्टैंड खां प्रेस क्लब ताईं एतिजाज रैली कढी मुज़ाहिरो कयो मकली जे नौजवाननि तोड़े टैक्सी ड्राइवरनि बाबू ख़ुश्क बहादुर भट्टी क़ासिम समो मंसूर ख़ासि क़ैली नदीम मल्हाह अली मोहम्मद मल्हाह ऐं अल्हह जुड़ियो मल्हाह जी अॻवाणी में एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो होना ख़ान वहण समेत मुख़्तलिफ़ शहरनि में एतिजाजी मुज़ाहिरा करे सख़्तु नारेबाज़ी कई वई